मातली लॻ बाग़ स्टाफ वटि समाजी तंज़ीम नेशनल अल-फलाह वेलफेयर ट्रस्ट पारां 30 जोड़नि जी इज्तिमाही शादी कराइण वारी तक़रीब मुनक़द कई वई। तक़रीब में मातली जे बहिराड़ी वारनि इलाइक़नि जे ग़रीब ख़ानदाननि सां तालुक़ रखंदड़ 30 घोटनि ऐं कुंवारनि जो मुफ़्ती मोहम्मद रमज़ान सूमरो निकाह पढ़ायो। इन मौक़े ते कुंवारनि खे ॾाज जो मुकमल सामान ॾियण सां गॾु समी ॼाणियुनि खे मानी पिणु खाराई वई। इन मौक़े ते आशियाना वेलफेयर सोसाइटी जे चेयरमैन नईमा काज़ी, नेशनल अल-फलाह वेलफेयर ट्रस्ट जे मोहम्मद अली शेख ऐं मीर शेख, मुनीर शेख, परवेज़ शेख, डॉक्टर इम्तियाज़ शेख ऐं ॿियनि जो चवणु हुयो त कोरोना जी वबा हुजे या सैलाब जहिड़ियूं कुदरती आफ़तूं परसंद तंज़ीम समाजी कम जारी रखंदी अचे। मातली तालके समेत आसपास जा मिसकिन पोरियत जेके पंहिंजी नियाणी जूं शादियूं ग़ुरबत सबब न पिया कराए सघिया, अॼु 30 जोड़नि जा निकाह कराए खेनि ॾाज जो सामान पिणु ॾेई शानाइते तरीक़े सां शादी जी तक़रीब मुनक़द कई वई आहे। हुन वधीक चए त इंसानी जी ख़िदमत ई असल ज़िंदगी जो नालो आहे। हिन महल ताईं हू 250 ग़रीब नियाणी जूं शादियूं कराए चुका आहिनि। सदन अहिड़ियूं कोशिशूं जारी रहंदियूं। तक़रीब में मुफ़्ती मोहम्मद रमज़ान सूमरो मुल्क जी ख़ुशहाली ऐं सलामती लाइ दुआ पिणु घुराई वई।